कामाक्षि मातर्नमस्ते कामदानैकदक्षे स्थिते भक्तपक्षे कामाक्षि मातर्नमस्ते कामारि कान्ते कुमारी कालकालस्य भर्तुः करे दत्तहस्ते कामाय कामप्रदात्री कामकोटिस्थपूज्ये गिरं देहि मह्यं कामाक्षि मातर्नमस्ते श्रीचक्रमध्ये वसन्तीं भूतरक्षः पिशाचादिदुःखान् हरन्तीं श्रीकामकोट्यां ज्वलन्तीं कामहीनैः सुगम्यां भजे देहि वाचं कामाक्षि मातर्नमस्ते इन्द्रादिमान्ये सुधन्ये ब्रह्मविष्णुवादिवन्द्ये गिरीन्द्रस्य कन्ये मान्यां न मन्ये त्वदन्यां मानिताङ्घ्रिं मुनीन्द्रैर्भजे मातरं त्वां कामाक्षि मातर्नमस्ते सिंहाधिरूढे नमस्ते साधुहृत्पद्मगूढे हताशेषमूढे रूढं हरत्वं गदं मे कण्ठशब्दं दृढं देहि वाग्वादिनित्वं कामाक्षि मातर्नमस्ते कल्याणदात्रीं जनित्रीं कञ्जपत्राभनेत्रां कलानादवक्त्रां श्रीस्कन्दपुत्रां सुवक्त्रां सच्चरित्रां शिवां त्वां भजे देहि वाचं कामाक्षि मातर्नमस्ते श्रीशङ्करेन्द्रादिवन्द्यां शङ्करां साधुचित्ते वसन्तीं सुरूपां सद्भावनेत्रीं सुनेत्रां सर्वयज्ञस्वरूपां भजे देहि वाचं कामाक्षि मातर्नमस्ते भक्त्या कृतं स्तोत्ररत्नम् ईप्सितानन्दरागेण देवी प्रसादात् नित्यं पठेत् भक्तिपूर्णम् तस्य सर्वार्थसिद्धिर्भवेदेव नूनं कामाक्षि मातर्नमस्ते कामदानैकदक्षे स्थिते भक्तपक्षे कामाक्षि मातर्नमस्ते देवी कामाक्षि मातर्नमस्ते देवी कामाक्षि मातर्नमस्ते।